हाँ ए छोरी, ले सीत की वा डोली ले ले, सीत ल्याऊंगी। फिर 12 बजे थारा कुण घालैगा? थारे में तो अक्कल सै कोन्या, अगले तड़के जाके एक बार ली आवां। अर माटी भे लिए आज तसले में, ये चूल्हे चाल्हे लीपांगे, के भूंडे हो रहे हैं। ठीक सै, ले लूंगी। भागवान। हाँ। कित जा है? कित्ते ना, सीत ल्याऊं थोड़ा घलवा के ना। बैठ पहले, ये छोरी ने दे दे। ले जा, घलवा ले तेरी ताई के तै। थम जाओ थे। कोई बात ना, तेरा बाबू आ गया, मैं चाय पाणी दे दूंगी, जा। ले झाड़ू मन्ने दे दे। ये झाड़ू ने भी टेक दे। आजा, बैठ जा। के रहा, बणी के बात? अक आज फेर न्यू लटका दिया? हाँ, सरपंच बुला रख्या था। हाँ। सारे उड़े बैठे थे, फिर उड़े माया फेट गई। माया? हाँ। कुण माया? तू जानती कोनी, असल में तू भी बावली रहेगी ढींढा। या माया, या फेट गई थी। मन्ने सोची घरां ले चालूं, तेरे तई फेटा दूं। इस तो फेटण तो गया ए था। फिर ठीक ठाक निमट गया के? ठीक ठाक के, वो निमट गया, सरपंच चढ़ गया था कती। न्यू बोल्या, अक बहुरिया के मुंह तै कहवावांगे, जै वा नाट जाएगी ना कि मन्ने नहीं राखणा यो रिश्ता, अर उसने हाँ भर दी कि मन्ने तलाक चाहिए, जब तलाक मिलेगा। फिर तन्ने बेरा सै, बनवारी कुण सा कम सै। सारे के बिचाले कह दी, देखे बात सुणो, आड़े मामला नहीं सुलटा ना तो कोर्ट में जा खड़ा होऊंगा। अर तमने बेरा है कानून का, कानून लुगाई का। घिसड़ते हांडे हैं। जब मूत दिया सारे ने। हाँ, क्यों? इज्जतदार आदमी का अपनी इज्जत का बहुत घणा न्यू रह सै, कदी या ना चली जा। इब उन्ने तो न्यू बेरा सै, म्हारे बूढ़ी भी सै, बालक भी सै। मखा थारा सब के हमने जिने फेरे कराए थे ना, मखा वो पंडित ने भी ठा ले जाएंगे, सीता ही चुग ले जाएंगे थारी। मखा जब धरड़ दे इतनी गोबरी बगा दी। या तो एक बात तो सै बनवारी जी। प्रिया के माँ बाप इसे मरे, म्हारे खातर तो नोट छापण की मशीन छोड़ गए। बावली, तू मशीन के है? सोने का अंडा देण आली मुर्गी सै, संभाल कर राखिए इसने, और ध्यान राखिए, प्रिया ने बेरा नहीं पड़ जा अक फैसला पैसा में होया है। हाँ, हाँ, ठीक सै। तेरी ये जुबान ना डट्या करे, या एक गाड्डी जुबान है ना, चुप रख्या कर थोड़ी। इब कौन बोल रहा है? तू है तो बोल रहा है। कित हांडे है? किते कोना, कविता धोरे गई थी। कविता धोरे गई थी, न्यू हांडी जाए टक टक करती, इसके सुथना पहर रही है। तड़के न्यू कही थी ना, नहा धो के अर तैयार हो लिया, आज देखणिए आवेंगे। जाकर सूट सलवार पहर ले बढ़िया तरियां, अर लटूरा ने बांध लिए, चोटी कर लिए इनकी, ढैण सी। समझाया कर इन्हें, कद लखण आवैगा इबे? लखण कड़े सीखे थी या। बता, नाम इसका मंजू और हांडे है मजनुआं की तरियां। बता, को लतड़े हैं के? रहने दे, अपनी छोरी के बारे में गलत ना बोल्या करते। अरे तो मैं इसकी खातर डट जा, अच्छा है सोचूं, तू जा इन पैसा धर दे पहले। इन लुगाइयां का संगार भी कती खत्म नहीं होता। न्यू ना वार हो चाला। आ जाएगी इब। हाँ, हाँ, आ गई। चालना कोन्या? चालना तो है। मैं न्यू कहूँ थी, मुकेश न्यू बोल्या कि मैं भी देखण चालूंगा छोरी ने। वो के करेगा जाके? बाबू, आजकल तो सारे जा हैं, कुछ अजीब ना लागे। रहना जब दोनों ने इकट्ठे है, दोनों की आपस में बात हो जाती ना एक बार, तो ठीक रहंदा। देख बेटा, मन्ने तो ये बात अच्छी लागती कोनी। रिश्ते तो घर के बड्डे तय करया करें, सगाई करांगे जब चाल पड़ेगा। बाबू, वो जमाना जा लिया। इब पाछे ही मेरी बेबे का ब्याह नहीं था, तो जब देखण आए ना, छोरा गेले आ रहा था, दोनों ने आपस में बैठ कर ना बातचीत कर ली, दिल मिल गए और रिश्ता हो गया। तो जा म्हारे कहूँ थी बाबू। बेरा है ना भाई जमाने का। ठीक सै, बुला ले उसने, चाल पड़ेगा। मुकेश, मुकेश, आजा बेटा। आजा इब। ना बन्नो देखणी घणी जरूरी है बेटा। भाभी कह थी पापा। भाभी तेरा नाम लगावै सै रे। न्यू कह थी चाल के देख लिए एक बार। आ जा। मन्ने खुद पे कहती रहा। सब एक थाली के चट्टे बट्टे सो। मन्ने बेरा थारी। जी आण में कोई तकलीफ तो नहीं हुई होगी? हम तो घणी आण की बाट देखण लाग रहे थे। ना, आण में तो के तकलीफ होती जी। वो राकेश ना आया, ना तो घर ढूंढण में परेशानी ना होए हमने। उन एट ए टाइम काम हो गया किमे। कोई बात ना, जब के बात सै, आप समझदार आदमी हो। और आजकल तो ये फोनां में वो भर ले सैं लोकेशन है। तो जोरा करके ले आया होगा, इसी बात क्यों मान रही है तू? बावले थोड़ी सही है। के बात होगी जी, 15 मिनट लेट सही। और छोरी के करे जी? कॉलेज में पढ़े है जी, अगले साल पढ़ाई उसकी पूरी हो जाएगी। अर चाहोगे तो जी आप पढ़ा ल्यो उसने, अर पढ़े पाछे छोरी म्हारी होशियार सै, किते न किते लागी पाओगी। ना, अगर बाळकां की इच्छा है जी, हम तो कुण हैं नाटणिये। अपना जी करेगा उतना पढ़ लेगी। आजकल तो नौकरी का जमाना रह रहा सै। देखो जी, इब तो आगे सारी आपकी चालेगी, हम तो छोरी आले हाँ, ज्यूकर कहोगे न्यू मान लेंगे। जी, म्हारी ओड़ तै कती भी चिंता मत करो, हमने तो खाली सुखी छोरी चाहिए है। और बुला लो ना छोरी ने, घणी देर होण लाग रही सै। मंजू ए, ए मंजू। लो जी, चाय लो। सुथरी है ना छोरी तै? हाँ कर दिए, ठीक सै। ठीक सै। आप ना पिया करो। ना, मन्ने इब पिए थे जी। आपके आण ते बस 5 मिनट पहले पिए थे। चाय पी के बैठे थे। हाँ। छोरी तो म्हारे पसंद है जी। छोरी पसंद है? छोरी तो आई ए कोन्या है। या तो मेरे जेठ की छोरी है। हाँ। अच्छा। जा बेटी, बुला मंजू ने। हाँ, ले आऊं काकी। ले भागवान। लेओगा के? ना, मैं ना लेता। बार बार में घणी चा। वो ना घणी चा फिर गैस बनावे। हाँ। लो जी, या बेटी आ गई, देख लो। किमे बूझना हो। हाँ। अर तो आपके स्यामी है जी, किमे पढ़ाई लिखाई के बारे में बूझना हो। अर जी पढ़ाई में होशियार कोन्या, सूट सलवार इसे बढ़िया सीमे है, अक देखता रह जावे। आजा मंजू, आड़े बैठ जा बेटी। मैं तो और कह बूझ ले, तसल्ली कर ली अपनी, कदे काल नू उलाहना देवे। हाँ जी। सही। और के जी, न्यू कहा करे के 100 साल की नीम होया करे ये, जिस टाइम पर रिश्ते पक्के होए ना जी, अपने मन में बात नहीं राखनी चाहिए, नहीं तो फिर पाछे उलाहने हो जा रहे हैं। है बेटा, घर के सारे काम आवे तने? हाँ जी, सारा काम आवे है। भाभी, जिसके धोरे खड़ी है, या ठीक है, मन्ने तो या पसंद आई है। इब्बे ना बोलिए या बात, घरां जाके करांगे इस बारे में बात। तो इब्बे पक्का ना करवा दिए। ठीक सै जी, छोरी म्हारे पसंद सै। बाबू। बाकी घर ने जाके अर सलाह मशवरा कर लेंगे, फिर आप धोरे बेरा पहुंचा देंगे। हाँ, फोन कर दियो जी। देखो जी, कोई बात मन में ना राखियो कि मैं इब्बे रह गयो। बेटा, आपने कुछ पूछना हो अर तो इब्बे पूछ लियो। देखो जी। पापा आ रहे हैं गेला, तो फिर इन्हें जो कह दिया वो फाइनल है। बड़ी अच्छी बात है जी, छोरे के संस्कार दिखे, इस बात तो देख ले। सही बात है। है ना? ये संस्कार दे रखे हैं, बड़े बैठे हैं तो छोटा बोलण का के काम। चलो जी, फिर वार हो है, चालां फिर। ठीक सै जी, खाना खा जाओ। ना, ना, बस जी, फिर तो रिश्तेदारी का काम हो जाए, आना जाना लगा रहेगा। हाँ, ठीक है, बाकी ऐसा है जी, हमने बता दियो फिर, ताकि हम पंडित हाँ, उस हिसाब से तैयारी कर लेंगे। तारीख मुहूर्त वगैरह देखकर उस हिसाब से हम तैयारी कर लेंगे। आप चिंता मत ना करो, जल्दी ये बेरा पहुंचा देंगे। ना, ठीक बात है जी, शुक्र आपको, हैं? ठीक सै जी। हाँ। राम राम। राम राम। तेरा के नाम है? प्रिया। अच्छा। वैसे बोड़िया, घर नहीं आओगी? चल आ जा। हाँ बाबू, घर नहीं आओगी। चल बेटा। अच्छा जी, राम राम। राम राम जी। जाकर फोन कर दियो जी। चल तो भीतर, मैं कप ले आऊं। ना, तेरे ते किसने कही थी अक चाल के तू आ जाइए, हैं? काकी, मन्ने कही थी मंजू तै, फिर ये तैयार होण लाग रही थी, बाबू इतनी देर बैठे रहते बिना चाह के। भागवान, कोई बात ना, एक काम कर, तू बैठ जा, अगले देख गए ना, उन्हें बेरा सै इसका रिश्ता करना है हमने, अगले हाँ करके गए बात हैं। वा कोन्या, मैं नहीं चाहती अक भाई मेरी छोरी के उसमें टांग अड़ाई जा। कित तक मैं माँ, तू तो खामखा ही डर रही है। कोई बात ना बेटा, चुप। कोई बात ना, तू एक काम कर ले, ये कप ले जा। कोई नहीं, इसका तू सब आ जाना सै ना, ठा ले इन्हें। जा, कोई बात ना बेटी। काकी। तो सबसे पहले आप सबने कॉन्ग्रेचुलेशन, क्योंकि अपने 7 लाख मेंबर्स का यो छोटा सा परिवार पूरा हो गया है। और जिन आज तक चैनल सब्सक्राइब नहीं करया है, वो नीचे जो लाल बटन दे रखा है, इस पर क्लिक करके चैनल सब्सक्राइब कर लो और इस फैमिली का हिस्सा बन जाओ। इब आड़े भुंडा मुंह करे क्यों खड़्या है? तो भाभी, मंदिर तो बता दी है, बाबू गेला बात कर ले। मन्ने वा छोरी पसंद है जो चाह लेके आई थी, पाछे वे न्यू कहे, इसका रिश्ता करांगे हम तो। पसंद तो मेरे भी वाए है प्रिया। देखिए, कड़े तो जमीन और कड़े आसमान, कितना फर्क था दोनों में। और बाबू तै तू बात कर लेना, मैं बाबू तै बात कर हाँ भाई, मैं बाबू तै बात करूंगा, बावली बात करना करी भाभी। तो मैं माँ तै बात कर सकूँ। देख, बाबू के स्यामी जाकर ना मेरी बोलण की हिम्मत कोनी। और के कहना, छोरी तो वा ब्याहनी होगी, मन्ने लगे ना थी एक बार ब्याह रखी है। हाँ, तो फिर जिद्दे तो कहूँ मैं, उसके गेला ब्याह कर दे तो ठीक सै, ना तो नाट जाएंगे, कह दे बाबू ने। तो चिंता ना करे, बाबू तै बात कर लेंगे, और बाबू कर लेगा अगले तै बात, म्याणी तो वा भी होगी। जै हाँ भरेंगे ठीक सै, ना तो नाट जावांगे। फिर ठीक है तो भाभी, और जो उन्नै उसका नाम लिया ना, फिर तू नाटेगी, मैं नहीं नाटूंगा घर के आगे। हाँ ठीक सै, भाभी नै बना दे बलि का बकरा, तू नहीं बोलेगा किमे, पड़ ले नीचे, टिकड़ा खा ले। मेरी मेर नहीं लेगी तो कौन लेगा भाभी इस घर में? सुणो के? हाँ। रोटी घाल ल्याऊं? ना, इब भूख कोन्या। अच्छा, मन्नै ना आप तै एक बात करणी थी। दो बोल, तेरी सुणन खातर बैठा सूं मैं। वो आपां रिश्ता नहीं देख के आए थे? हाँ। जो चाह लेके आई थी छोरी। अच्छा। वा पसंद है मुकेश के। और साची बताऊं, मेरे भी वाए पसंद है। छोरी तो मेरे भी वाए पसंद आई थी, पर ये देखण किसे नै गए थे, रिश्ते की बात किसे की चलावांगे, न्यू अच्छा थोड़ी लागै। इसमें अच्छा लागण आली कौन सी बात सै? एक बार बूझ के देख लो, अगर उसके गेली करेंगे तो ठीक सै, ना तो रिश्ता कैंसिल कर देवांगे। चलो ठीक सै, देखूंगा बात करके, जब मान गए तो उनकी मर्जी, ना माने तो उनकी मर्जी। इब छोरे की खुशी तै ऊपर थोड़ी चाल्या जा सकै है। ए डाकण, यो देखिए। क्या हो गया माँ? मेरा कोनी, मैं तो इब्बे आई थी। तेरा कोनी यो? अरे ये लटूर बाहण लाग रही तू बासण के ऊपर है। उड़ै सिमर ले ना। कोई बात ना माँ, बाल सुखाण लाग रही थी। इन्हें धो के भर दे दोबारा। भर दूंगी जब। भर दूंगी जब। एक भी काम बळसर का ना करे। डट जा ने, के बात होगी, लाल पीली होई रहे सारी बात, हैं? हाँ, के कह था तू? मैं न्यू कहूँ था, मखा अगले फोन आ लिया मेरे धोरै। हाँ। और वो रिश्ता करण खातर तैयार सै। अच्छा। हाँ। तैयार होगी के? चलो, ये तो मेरी बेटी का बढ़िया जगह रिश्ता हो गया। भागवान राजी होण की बात ना सै, वह मंजू खातर नहीं, प्रिया खातर राजी सै। हैं? हाँ। मंजू नाट गई? हाँ, नाट गई। प्रिया की क्यूकर हाँ भर ली? कमाल की बात है, दोनों देख ली उस दिन, अगले नै या अच्छी लागी, इसकी बाबत कह न्यू कह ब्याह द्यांगे छोरे नै, लेकिन रिश्ता प्रिया के ले लेंगे। बाबू, के कहण लाग रहे हो थम? और होगी राजी, हैं? तू तो चाहवै न्यू थी अक यो रिश्ता टूटै और मेरा बणै, के बात है? काकी, बता दूं, अब तलाक लेकर घरां बैठी है। माँ, के कहण लाग रही है तू? इसमें प्रिया की के गलती है? तू तो चुप हो जा, घणी ना बोलै। काकी, वा ज्यां तै बोलै, उसनै बेरा है मेरी गलती कोन्या। अर मैं चाह लेके भीतर ही गई थी, पहले मन्नै कही थी उसतै बाहर चाह ले जा। ठीक कहवै है माँ या, मन्नै भेजी थी चाह दे के नै। काकी, मेरा इसा किमे इरादा ना था। तू चुप हो जा, सारा रायता इसने खिंडाया है। डट जा ना भागवान, मैं न्यू कहूँ, तू चुप हो जा। हैं? खामखा, बता के कर दिया इसने? चाय लेकर तो आण खड़ी हुई है, इसकी कोई गलती होगी या कोई काम करती होगी, इसने या घाल दी। खामखा बात का बतंगड़ नहीं बनाया करते, कोई कसूर नहीं सै इस बेटी का। जा बेटी, अपना काम कर ले। पर बाबू देखियो। के देखा है? अरे सारी दाल काली कर राखी है तन्नै, ठीक है? डट जा। चाहवै न्यू है मेरी बेटी का घर ना बसै। डट जा। पर ऐसा ना हो सकता। बाबू कहण तै बाबू ना हो जाता, काका ही रहेगा। और बाबू आले और माँ आले सारे फर्ज पूरे करे हैं। ओड्डे पालन लगे थे तन्नै, छोड़ के मर गए बता है, हैं? और तन्नै या गति करी म्हारी। के पाली पाली कर रही है? दोनों म्हारी ए बेटी सै, या भी ब्याहणी सै अर या भी ब्याहणी सै। अर रही बात इस रिश्ते की, सारी साची बता देंगे। तलाक हो रहा है इसका, अगले राजी है तो ब्याह देंगे, अर नहीं तो भाई बात खत्म। ठीक सै, जा बेटी भीतर। थम तो मैं चिंता ए, तू जा, दिमाग खराब ना करे। बेटी जा, मत ना इसके मुंह लागे, जा। इसके पाछे तै जा, इसके आगे तै ही मत जा बल्कि। के बात है? क्यों खार खा रहा है तू इतना? डट जा भागवान, शर्मा लिया कर, सोच लिया कर, तेरे दिमाग में एक बात कोनी आई? इतनी मोटी ताजी मुर्गी जब अपने आप कटण खातर म्हारे धोरै आई है, अर तो काट देंगे हम तै। अर म्हारी छोरी, बता के खोट सै उसमें, उसने तो कद्दे ब्याह ले, इसकी खातर तो जूती तोड़ानी पड़ेगी। म्हारा तो काम आसान होने लाग रहा सै। एक बात बता, तू भूल गई उस दिन ने, जब इतने लेके दिए थे तेरे ती, माया गेल्या फेटाई थी। एक और माया है या, चाल के घर आवे है, उसकी गेल्या और फेट लिए बावली, समझा कर बात ने। या बात तो दिमाग में ना आई। एक यो तो सही करया तन्नै। एक बार रिश्ता हो जाए यो, उसके बाद फिर तू जाणे है मन्नै करना के है। वोए पंचायत, ओए सरपंच, ओए फैसले, ओए पीछे। समझ गई? समझ गई। अरे यू कहना है ना, 20 में नहीं, कम से कम 30-40 तो होने चाहिए। कमाल की बात कर दी, कोई नौकरी करे आ रहा तो उसके ऊपर प्रमोशन चाहा करे। अरे तुम्हें भी तो न्यू चाहो। अच्छा, नाचण की जरूरत ना है। हाँ, ठीक ले है। लुगाई एक तरह नाचण लाग जा है। मैं नाचूं और तू नाचे, जब काम चल रहा है। यो जा, चा घोट ले एक कप। हे भगवान, बनवारी नुआ काचे काटेगा, या तो सोने के अंडे देण आली मुर्गी सै, बेटी बनी रह प्रिया। बता सुरेश की इसी के नौकरी होई, दो दिन खातर आया अर आज फिर चल्या गया। फिर उसे काम में ही सांस है, अगले का फोन आ गया तो जाणा पड़या। दिहाड़ के दे दे इसी नौकरी ने तो। इतना बड़ा प्रोग्राम था घर ने, कम हफ्ते 10 दिन की छुट्टी लेके आवे। हर काम में अपनी कोनी चाले। ठीक सै, ये रोटी तो खवा दे, अगु छोरे छोरे की बांध के देणी थी। रुक जाओ, इब थोड़ा टाइम लागेगा, दोनों जणी तैयारी करण लाग रही सै। प्रिया की पहली रसोई ना आज। अच्छा, प्रिया बनाओ के रोटी? यो काम तने बढ़िया कर दिया। इब तो चाहे 1 घंटा और बाट देख लूं मैं। मीठे में के बनवाया? ओहो, मारी किमे जीभ ना ढंग सी, हलवा बण्या है। ठीक सै भाई, हलवा खा के देखांगे आज बहू के हाथ का, किसा बनाओ सै। ले आई बेटा, ले, गट ले। सारा काम आवे बहू ने, चिंता मत करो। चा भी स्वाद बना रखी कती है। बेबे। हाँ? गैस पे ना बनाया करां आपां खाणा? गैस पे बनाया करें, आज तेरी पहली रसोई नहीं है, तो शुरू ते बड़े बडेरां ते रीत चलदी आ रही है, बहू ने चूल्हे पे बनानी हो है। अच्छा। हाँ। यो तो शुक्र है, उरे आप हो मेरी मदद करण ताई, जै ना होते तो। तो इसमें घबराण की के बात सै? थारे घरां चूल्हे पे कदे रोटी ना बनाई तने? ना, चूल्हे पर रोटी तो बनाई है, काम तो सारा आओ है, पर फेर भी सासरे में घबराहट तो हो जा है, बेरा ना मेरे हाथ का पसंद आओगा, नहीं आओगा। हैं, चिंता क्यों कर रही है? जब मैं तेरे धोरे बैठी हूँ, आप बता दूंगी मैं कितना नून गेरना है, कितनी मिर्च खावे है। ठीक सै, ये जो जो सामान कहती जाऊँ ना, फटाफट रसोई में जा जाके एक एक सामान ठा के ले आइए अड़े। हाँ ठीक है, ले आऊंगी, पहले सब्जी बन जाए। हाँ, चून भी लेंगे, चून छान के ना, और चून लिया, और फिर घी, और सूजी ले आइए, हलवा चढ़ा देंगे। ठीक है, इबे लियो। हाँ, हाँ, लिया जा, इन्हें तो मैं संभालू हूँ, चिंता ना करे इसकी। बस सुण सुण का हाथ लाए जाइए तू तै, काम तो मैं आप पे देख लूंगी सारा। सुनो, जल्दी से नुक दो, आलू गाजर की सब्जी बना रखी, खा लोगे आप? हाँ, खा लेवांगे, क्यों नहीं खा लेंगे? ठीक है। अरे सुन यार, 2-4 मिनट का टाइम म्हारे ते भी दे दिया कर। खाना बनाने लाग रही हूँ फिर आपने। हलवा बनाया है, रोटी, सब्जी और हलवा खातर चीनी भूल। खाना खुना तो भाभी बनाने लाग रही है ना। फिर भी पहली रसोई मेरी है, मदद तो मन्ने करनी होगी। 2-4 दिन बाद बेबे नू कह देगी, रोटी हाँ, तो 2-4 दिन के बाद मैं चला जाऊंगा, फिर तू और तेरी बेबे, तम दोनों उरे सो। क्यों, 2-4 दिन के बाद ही क्यों? ड्यूटी पे तो जाना पड़ेगा ना, अब घर बैठे तो काम चाले कोनी, जितने दिन की छुट्टी ली थी वो ली पूरी। लेकिन ब्याह बाद महीने क तो रुको, और महीने क भी छोड़ो, 15-20 दिन तो रुकना चाहिए आदमी ने। हाँ, मेरे खातर तेरे धोरे 15 मिनट कोनी, और मैं 15 दिन की छुट्टी और ले लूँ। फिर भी आपने बेरा है, 1-2 दिन तो इनू लिकड़ जा है, 2 दिन तो लुगाई इकट्ठी रही घर में कितनी, मैं किस तरह बैठ जाती आपके धोरे। और फिर पूरी रात पड़ी है, रात में बतलावांगे खूब, कर लियो कितनी बात करनी है। ना जाऊँ, बेबे रुक्के मारे है। अरे मेरी बात तो सुन। छोड़ो ना। करड़ा काम हो रहा है, या भाभी भी समझानी पड़ेगी, 2-2 मिनट में रुक्के मारने लग रहे हैं। सुना है के? सुना है? हाँ, के हो गया? मैंने तेरे तै कही थी ना, हर चमकती चीज सोना ना होया करे, पर ना मानने को ना कोई सा भी, तसल्ली करण ना दी, अपनी भी आंख मीच ली अर गैल गैल मेरी मिचवा दी। तो किमे होया भी होगा, हुए छो में हो रहा सै, बात तो बता दे मन्ने पूरी। अरे दूज पर सै वा बहू, तलाक हो रहा है उका। दशहरी काज में जा रहा था मैं, उड़े उसके गांव का सरपंच मिल गया, उसने सारी बात बताई मेरे ते। हाय, इतना बड़ा धोखा, शर्म कोनी आई उनने? एक बार तो मुंह माथा फूक दे रे। वे तो लकोवेंगे, गलती तो म्हारे तो हो रही है, हमने जांच पड़ताल करी है कोन्या, छोरे के ऊपर विश्वास कर लिया, छोरा नू बोल्या छोरी मन्ने पसंद सै, ब्याह दी। फिर उसके माँ बाप ने तो मुंह माथा फूक देना चाहिए था, बांध दिया म्हारे। वे क्या थी बताओ थे, हम फद्दू ठहरे थे सही। के बात हुई बाबू? के बात हुई? अरे दूज पर आ रही सै वा। कौन? तेरी बहू, तलाक हो रहा उका। हम सही पागल टकराए उन्हें, उन्हें बेरा था दूज बर का जिक्र होते, ये ब्याह नाट देंगे। मंजू, इन्हें छोड़ दे, ये दो चार गोसे आड़े तै काढ़ के ना, अर इन्हें घाम में धर दे बेटी, लाग जाएगी बाहळ घाम। माँ, ये जो चाह देख भाई, ये भी आले हो रहे हैं। भागवान। हाँ। मैं एक बार जा आया हूँ सूं। कित? उनने कह, बेरा पट लिया उनने, अक प्रिया दूज पर सै। बेरा पट लिया? फोन आ लिया मेरे धोरे, बुलाया सूं मैं। गोला में थोड़ी बात करनी जरूरी है। किसका फोन, किसने बेरा पट गया, क्यां का बेरा पट गया? अरे बावली, उनका फोन आया मुकेश सर का मेरे धोरे, और उनने बुलाया हूँ, उनने बेरा पट गया कि म्हारी प्रिया दूज पर सै। फिर बाबू, गलती तो इसमें तेरी ही है, तन्ने बताई ना उनते। अरे या बात के लकोण की थी? या तो बात बेरा पटनी। ए, रुक जा। न्यू बता कि तू एकला बुलाया उननै, पूरा गाम इकट्ठा हो रहा होगा, ठीक है? तो फिर गाम इकट्ठा हो रहा होगा तो मन्नै मुंह म्ह घाल लेगा के? तू के सोच रही है बावली? मन्नै डर लागे सै। क्यां का डर लागे है? मन्नै सदाए तो ये खेल खेले हैं, हैं? इब तू डरण आली होगी। डरे मत ना, मैं तेरी गेल खड़ा हूँ ना। ओए काम सै, ओए खेल सै और ओए अंजाम लिकड़ेगा। क्यों चिंता कर रही है? मैं तो बल्कि न्यू सोचूं हूँ, कितनी बारी बेरा पट्या, बखत तै क्यों ना बेरा पट्या, वार होगी ना, तो इब तै पहले तो आ ले ना इतने गोज में। ठीक सै, वार ना करे, बेशक चल्या जा, और वो छोरी नै उड़ै छोड़ के ना आइए, लेके आइए, तलाक का करवा दे इब। ए माँ, किसी बात करण लाग रही है? कोई तो अपनी बेटी का बसाण की सोच्या करे, और तू उड़ बात कहण लाग रही है। मन्नै बेरा है ना बस उसका, जो कही सै ना, वा दिमाग में सै। अरे भागवान, मैं तो जाए सूं, मैं तो सिर्फ तेरे ती न्यू बताण आया हूँ, तेरै बेरा रहे, मैं जा कड़ै रह्या हूँ। ना तो बिना बताए भी जा सकूँ था, इतनी बड़ी बात थोड़ी है, इतनी ही बात सै। अरे लेके आऊंगा मैं। ठीक सै, जा। हाँ। और कोई बात हो तो फोन कर दिए। किमे बात ना हो, चिंता ना करया करे। माँ, ल्याणी के जरूरी सै वा, जै अगले समझ जा। ठीक सै, आ जाएगी, तेरी गेल्या गाड़ देंगे फिर। कर ले, मुंह कान देखण लाग रही। प्रिया। हाँ? माँ बाबू के बात करण लाग रहे हैं बाहर नै, के पहले भी तेरा ब्याह हो रहा है, न्यू कह दूजी बार बहू। हाँ तो बाबू गलत के कह है, तलाक हो रहा है मेरा पहले, और फिर थम इस तरीके तै बात करण लाग रहे, के थमनै आज बेरा लग गया इस बात का? बस प्रिया, इतनी भोली बन के ना दिखावै। अर मैं न्यू कहूँ, छुपाई है तमने जानबूझ के नै। पर के छुपा लिया? आप मेरे तै बात करो। तो बतानी चाहिए थी ना तन्नै कि ब्याह हो रहा है तेरा पहले भी। किसने ना बताई? मेरे काका ने ना बताई थारे तै? अरे बस कर इब। किसने ना बताई म्हारै आगे? मेरे बाबू नै बेरा पाट्या है सरपंच के थ्रू। तुम पागल तो नहीं हो रहे हो? मेरे काका काकी इतनी बड़ी बात कौन छुपावेंगे? और फिर उनने कही है मेरे तै कि अगला तै हमने सारी बात कर ली, उनने मंजूर है। नहीं, उनने छोड़, वे तेरे चाचा चाची हैं। तन्ने बताई मेरे तै आज ती? कितने दिन हो गए तन्ने इस घर में आई नै? पर मन्ने तो न्यू सोच ली थी ना, कि जब ब्याह तै पहले सारी बात खुल गई, सारी बात का बेरा है, तो क्यों पीछे की बात ठा के लानी? बस प्रिया, बस। मैं न्यू कहूँ भरोसा उठा दिया तन्ने। पर मैं कहण तो लाग रही, मैं ना इब कहण तै के हुआ, न्यू बता, के हुआ इब कहण तै? मन्ने झूठ बोलनी होती तो मैं भी कह देती कि ना, कोनी हो रहा। कर बोलण लाग रही है, बेबे। बात ही आवाज आण लाग रही है, के बात होगी? ब्याह हो रहा है भाभी इसका पहले भी। पहले भी? हाँ। और उड़ै तै तलाक दे के ना, और अपणे गेल ब्याह कर दिया इसका। इसके घरक्यां ने भी ना बताई, और इसने भी कोनी बताई। जणू के बेरा पाटा है, चालण दे न्यू। मन्ने इस बात का कोनी बेरा था, मेरे घरक्यां ने थारे तै कोनी बताई। प्रिया, मैं न्यू कहूँ चुप हो जा, और ये रोण की एक्टिंग ना करे। रुक जा, मेरा लिम्मी तै बात कर ले। बेबे, मैं सच कहूँ, मन्ने ना बेरा था इस बात का। भाभी, मैं न्यू कहूँ, इन्हें समझा ले। बोलण तो दो। रुक जा, मैं न्यू कहूँ, भाभी, इन्हें समझा ले, एक्टिंग ना करे फालतू में। अरे, एक बार सुन तो ले, वा के कहना चाह रही है। मन्ने सच में ना बेरा था, और काका काकी ने तो मेरे तै न्यू कही थी कि हमने अगला तै सारी बात कर ली, उनने सारा सब किमे मंजूर है, और फिर आके मन्ने इस बारे प्रिया, मेरी बात सुन ले एक बार। मैं न्यू कहूँ, किमे बात कोनी, जब तेरा दूसरा ब्याह हो रहा था, तन्ने मेरे तै बता देनी चाहिए थी। मन्ने इससे कहण लाग रही, और इसके काका काकी ने कह दी थी, और तो फिर उन्होंने झूठ बोली हो। अरे उन्हें छोड़ो ना, इसने बतानी चाहिए थी। अब न्यू बताओ, अपने आदमी। बेबे, इब इससे बात पै छो मारे हैं कि तन्ने मेरे तै क्यों ना बताई। इब आप खुद बताओ, ये बात अच्छी थोड़ी है। बार बार कौन कहा करे अपने आदमी तै न्यू कि मेरा ब्याह हो रहा था, मैंने तलाक ले रखा है। मेरे मन में तो न्यू थी ना, काका काकी ने सब किमे बता रखा है। प्रिया, तू शांत हो पहला। देख, उसने इतनी बड़ी सच्चाई का बेरा लग गया है, तो उसका छो मारणा भी लाजमी है। बाकी समाधान काढांगे किमे ना किमे, किसने झूठ बोली है, किसने क्यूकर के बात घुमाई है, इस बात का बेरा करांगे। तू शांत रह पहला। पर बेबे, ये तो मन्ने ही झूठी समझण लाग गए। देखा ना, बात भी कोनी सुन के गए, आदमी बैठ के बात तो करे। प्रिया देख, नू मत रोवे, जब सच्चाई सामी आओगी ना, जब भरोसा हो जाएगा उसने, तू थोड़ी ठंड राख, मैं करूँ बात मुकेश तै। के करे काका काकी ने यो? मन्ने बूझी भी थी, कही भी थी कि सारी बात बता दियो, फिर यो सब क्यों हो गया? क्यों टेंशन ले रहे हो आप इतनी? टेंशन भी ना लूं, मेरे छोरे की जिंदगी का सवाल सै। फिर आण लाग रहा, कर लियो बात। उससे की बाट मैं देखूं, को डाणा वो। राम राम चौधरी साहब। राम राम जी। राम राम हो रही सै। आप एक काम करो, मेरी बेटी ने बुलाओ। क्या ताई? लेकर जाऊंगा। मतलब खुद तै चोरी करो और ऊपर तै सीना जोरी करो। जाए तो कहूँ चौधरी साहब, मेरी छोरी ने बुला दो, क्योंकि बात ही चोरी पै आ ली सै। आप समझदार आदमी हो अर आपने आच्छी ढाल बेरा है, किसे भी रिश्ते की शुरुआत झूठ तै ना होया करे, अर तमने इतनी बड्डी बात लकोई म्हारे आगे। आगी बेटी, चाल बेटी, गेले हो ले मेरे। कित काका? बेटी घर ने चाल रे, आड़े के करेगी तू, हैं? पर मन्ने बात करनी है आप तै। बेटा, के बात करनी है बता, के बात करनी है? बात याए करनी है कि थमने इतनी बड़ी बात क्यों लुकोई इन तै? और मेरे तै तो थम न्यू बोले कि मन्ने सारी बात खोल कर ली। या है, इस बात का रोला है मेरी बेटी, सारी बात बता राखी थी। अर इन्ने के कही, तेरे आगे न्यू कही होगी कि या बात कोन्या बताई। क्यों झूठ बोलण लाग रहा? म्हारे आगे कद बताई तने? कद जिक्रा करया? अरे चौधरी, अरे आंख्यां में आग घाल के झूठ बोलण लाग रहा, तने शर्म आनी चाहिए। अरे मैं एक बेटी का बाप सूं, मैं अपनी बेटी के रिश्ते कराऊंगा तो मैं झूठ बोल के कराऊंगा? अरे शर्म कोन्या आती, देख ले बेटी। चौधरी साहब, मैं भी समझू हूँ बेटी के बाप सूं, जब म्हारी बेटी के लिए भी न्यू बण जावे ना, तो हम भी न्यूए कराएं, पर लकोवां ना है। बण जावे। अरे मेरी गेला तो बण गई, मन्ने तो रिश्तेदार इसे ठा गए। मेरी छोरी के ऊपर के बेरा तुम कितने सितम, कितने अत्याचार करोगे मेरी छोरी ने। ए बेटी, चल मेरी अत्याचार करांगे हम? ए बेटा, आज ती कोई दुख होया तो नहीं घर में? ऐसा कुछ कोनी, पर आप बात तो कर लियो ए बेटी, बैठ के। ए बेटी, तू ना जानती, तन्ने इतनी शादी कोन्या देखी जितनी बनवारी ने बर्बादी देखी है लोगां की। अच्छी तरियां जानू मैं इसे माणसां ने, अर मैं जानू हूँ ये तेरी गेला किमे भी कर सके। मेरी बेटी, तेरा चाचा सूं, पर तेरे बाप तै कम कोन्या हूँ, पूरी जिम्मेदारी निभाऊंगा। चल मेरी। जब ताईं मैं सूं ना घर में, ई कानी कोई आंगली भी नहीं ठा सकता। आंगली? अरे आंगली ठाण आले तो जब घर में ही हो जाए तो बाहर आले कित तै ठावेंगे? हैं? अर मैं इतना बड्डा माणस, तुमने मेरे ऊपर आंगली ठा दी, मैं झूठा बना दिया तुमने। अर बात सुन ले चौधरी, मेरी छोरी है, भतीजी नहीं, बेटी है या मेरी, अर या मेरे सर का ताज सै, नाड़ कटा सकूं हूँ, लेकिन छोरी के ऊपर आँच आ जा, मेरी इज्जत के ऊपर बात आ जा, मैं हरगिज इसा होण नहीं दूंगा। चौधरी साहब, घणा तेज मतना बोल रहा है। हलीमी तै बुलाया मन्ने, हलीमी तै बात कर ले मेरे गैल। अरे तमाशे दिखाने की जरूरत ना सै। तमाशा? तमाशा तो तेरा ही मैं बनाऊंगा जब पंचायत जोड़ूंगा। उड़े तेरी इज्जत तारूंगा ना, जब तने बेरा पटेगा किसे की इज्जत तारण का नतीजा क्या होया करे। बात करने लग रहा है तू, इतना बड्डा माणस है, तेरी इज्जत करया करता। तेरा होण का के फायदा सै? अरे मैं भी देख लूंगा के पाड़ तोड़ेगा तू। हाँ, तू रहण दे, मन्ने देख लिया जो है। काका, छोड़ बेटी। कोई बात कोनी, आप और ये चाल तू मेरी के, और तन्ने देख लूंगा मैं। अरे ले जा। आ जा बेटी। बाबू, भेज क्या तो दी? और क्या करता, दिमाग देखा इसका? बात सुलझाण खातर बुलाया था तै। उलझा के और चला गया। बात तो कर ले। अरे बैठे तो वो कोना माँ। इबी भी गलती मेरी है सै। शांति तै अगला बतलाण आया था। बसाणा कोना ना अपनी छोरी का घरे। बेरा नी के चल रहा है इस माणस के दिमाग में। एक बार भी टिकाई तै बैठ के बात ना करी। देखी जागी जो बनेगी। जल्दबाजी में के तै के हो गया, मेरे तो किमे समझ में ना आई। पर खुद का आदमी ये बात सुनना तैयार कोनी। मंजू। प्रिया, बेबे, तन्ने बहुत बड़ी गलती करी है उड़ै तै आके ने। मंजू, मैं के करती? तन्ने कोनी बेरा उड़ै किस तरीके तै बात होण लग गई थी। और मेरा तो बोल ए ना पाट्या, किसे ने सुणी ए कोनी मेरी तो। बात तो होणी ए थी। तू क्या सोचा है, यो सब जो होण लाग रहा है, यो नॉर्मल ही है? यो एक बहुत बड़ी साजिश है। और जो तेरा पहली जगह तै तलाक होया था नी, वो उई कोनी होया था, ये तेरा काका काकी ने करवाया था। काका काकी ने करवाया था? तू पागल हो रही है के? तेरा ध्यान कोनी? काका धोरै फोन आ गया था उनका कि ना तो म्हारे घर में या बाड़नी हमने, ना हम इसने बहू मानते, चाहे अपनी बेटी ने किते दूसरी जगह ब्याह दो आज की आज। फिर के करते? अच्छा, काका ने बताई, तन्ने सारी साची मान ली। तेरे आगे तो फोन नहीं आया ना? यो सब किमे बेबे ये पीसे मारे करण लाग रहे हैं। और जे तेरा पहला तलाक होया ना, 20 लाख रुपये लिए थे पूरे, 20 लाख रुपया में फैसला करया था। और जब तेरा ब्याह होया, इब शुरू तै यो जिक्र होण लाग रहा है घर में कि आड़े तै भी तलाक करवा देंगे, आड़े तै भी पीसे ले लेंगे। मंजू, तू के कहण लाग रही है? मैं साची कहूँ हूँ, मन्ने खुद शर्म आवे है कि ये मेरे माँ बाबू हैं। काका काकी ने इतना बड़ा धोखा करया। प्रिया। काकी, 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 शर्म आई थमने थोड़ी बहुत भी? के करण लाग रहे थम यो मेरे गेल्या? के कर दिया? थम पीसा खातर मेरा तलाक करवाओ हो। फिर के बात होगी? के बात होगी? हाँ, पाली है, पोसी है, किमे तो वसूल करां। इसका मतलब तो मंजू ठीक कह थी। और जब भी वो काका उड़ै मन्ने किमे बोलण ना दे था, उनके बिना खोट के उनमें गलतियां पे गलती काढे जा रहा था। इसे बात खातर के अक मेरा तलाक हो जा उड़ै तै। जीभ नै काबू में राख, अलख तै बाहर काढ ल्याऊंगी, समझ गई? अर तन्नै के कहूँ हूँ, बोए होड़ बैगन तो इसके हैं। क्या है? माँ, मन्नै तो वो ही कहा है जो सच है। सच सै वा कही है ना तन्नै, तो गलत के कर दिया? मेरी बात सुन काकी, उसके ऊपर हाथ ठाण की जरूरत ना है। अर इब रोक के दिखा दिए, एक तलाक इस घर में ना रहूं मैं। अच्छा। इब्बे जाऊंगी, हाँ। काकी, मत जाओ, काकी। बाबू। हाँ। के सोचण लाग रहे हो? आ जाओ, चलांगे, गाड़ी ले आया मैं। कित चालां? बाबू, मैंने तसल्ली करी थी, पूछी भी थी। पिछली बार जो तलाक होया उसका, उसमें प्रिया की गलती कोनी थी, वे भी न्यूए कह थे उसके चाचा चाची की गलती थी। बात बेटा वा कोन्या अक तलाक होया था अक ना होया, बात सै झूठ अर साच की। अर तन्नै बेरा है, तेरे बाबू नै झूठे आदमी कति पसंद नहीं है। बाबू, आदमी झूठे हों चाहे साचे हों, उड़ै जाके तो बेरा पाड़ना पड़ेगा ना एक बार। अर प्रिया भी जाणा कोनी चाहवै थी, या ए बात तम बताओ हो। सारी गलती वे भी चाचा चाची में बतावै थे, अर तम भी चाचा चाची में बताओ हो। ठीक सै भाई, औलाद की मर्जी के आगे तो माँ बाप नै सर झुकाणा ही पड़ै है। असल में गलती उसकी भी कोन्या, गलती तो उसके चाचा चाची की है। अर तन्नै न्यू लागै है अक तेरा घर उस गैल बस ज्यागा तो ठीक सै। अर वो भी जे रिश्ता तोड़वाऊँ हूँ, काल नै तेरे माथे पे भी ठप्पा लाग जाएगा दूज बर का। के बेरा फिर तेरा ब्याह हो अक ना हो। तो जिद्दे कहूँ बाबू, उस बेचारी के लिए भी न्यूए बनौड़ी है। आ जाओ। ठीक सै भाई। माँ, खोल दे, कम तै कम एक गिलास पाणी दे दे, प्यास लाग रही है। सब के माड़े मिल जाएगा, चुप चपाली पड़ी रह, ना गट्टे तोड़ दूंगी, समझ गई? मुंह में दे के गाभा अर पायां नै बांध दूंगी मेरी सुसरी क्यां नै। आज वा आण की कह है, इतना फैसला नहीं हो लेता और इतना कोई बात नहीं हो लेती ना, भीतर पड़ी रही हो, ना तोड़ दूंगी थारे गट्ट्यां नै। चौधरी साहब, जो भी ये बात कहण लाग रहे सो, सारी घर उजाड़न की बात करो हो आप। ये बालक दोनों राजी सैं, इनका बस लेण दो। मेरी बात सुनो जी, ना तो छोरी थारा जाणा चाहती, और जो होणा था वो लिया हो। आज थारा जिकरा सुण के ना वा बुआ के भाजगी। बोले। कहो अक दोनों जने राजी हैं। इसी कोई बात होती तो वा आड़े ना पावै तमने। अर रही बसण की बात, आप न्यू कहो बसा के राजी कोन्या। कोई भी माँ बाप अपने बालक नै उजाड़न खातर नहीं ब्याह करता सै, या बात आपने भी समझनी चाहिए, समझदार आदमी सो। तो या बात तो मैं भी कहण लाग रहा हूँ जी। इब छोरी नै बुला दो, ले उस धोरै बूझ लियो उसकी के। तब और हम उर्दू में पढ़ां हां, हम न्यू कहां सां वा अपनी बुआ के चालगी। इसा है जी, ये दो जोड़े हाथ। हाँ। म्हारा छोड़ो पैंडा, म्हारी गेल्या आपने जो करी, बहुत अच्छी करी। इब म्हारा राम रुखाळा सै, आप एक काम करो। सरपंच का फोन आया। हाँ सरपंच साहब, इब तो घर के आदमी बात करण लाग रहे हैं, आपकी जरूरत कोन्या। हाँ, कोई दिक्कत ना सै, बता दूंगा मैं आपने। बुला ले सरपंच नै। कर लो पंचायत, हम तो चाहवां सां। सरपंच नै ना बुलाता जी, मैं तो हाथ जोड़ूं सूं, इन बालकां नै बस लेण दो, क्यों खामखा खराब माटी करवाओ हो? रुपया बहुत ला रख्या है जी, ठीक सै, ब्याह न्यू ना करया गया है। ओड़े सी थी जब, हाँ। या छोरी, जब के पेट कटण लाग रहे सां, जब जाके तक अपनी छोरी का गला मोस मोस कै ना या पाली है। क्यों, बड्डे भाई की थी। थाणा तहसीली में पंचायत में सिर्फ बेइज्जती के सिवा और कुछ ना। हाँ, तो फिर हम तो हिसाब करण लाग रहे हां। क्यां नै करणी है पंचायत? अर क्यां नै जाणा हमने थाणे तहसीलां में? म्हारा जो हर्ज मर्ज सै, जो म्हारा खर्चा पाणी सै, हमने दे देवा के दूर करो। हमने तो फिर तलाक की तो कोई बात कोनी, हम तो घर बसाणा चाहवां हां। नहीं, हम तलाक चाहवां हां ना, तू तो घर बसाणा चाहवै है, हम चाहवां हां तलाक तो। मैं अपनी छोरी नै दोबारा उड़ै भेजूं कोन्या, जड़ै तै वा एक बै आगी। अरे बेटा, एक बार तागा टूट जाए, हाँ। गांठ लागे पाछै वो तागा साबत नहीं रहा करता। तड़के फेर ये अलझेटे होंगे। तो तोड़ै कुण है तागे नू? तो हम तोड़ां हां जी, हम तोड़ां हां। बब घणा थूक बिलोण तै कोई फायदा कोन्या, हम तोड़ां हां इस तागे नै। और कोन जोड़ते। थारे पै जब म्हारा हर्जाना भुगत्या जांदा हो, तब बता द्यो, ना तो फेर हमने केस कर द्यां ठा कै नै। सोच ली तुमने, मन बना लिया ना? हाँ। चल भाई, क्या ही बाट देखै है, इननै तो अपणा फैसला ले लिया, ये पंचायत देखेगी। ये तो बाबू इननै फैसला लिया है, मैं जद तक कोन मानूं, जद तक प्रिया आके ना अपणा सहमी नू नहीं कह देगी, मन्नै तलाक चाहिए है। भाई, इननै तो भीतरला भर दिया। ठीक सै, तम एक काम करो, तम चालो। आ जा बाबू। उससे बात करवा लियो पहले। और प्रिया कहवै ना, जब मानियो तम। हाँ। जाओ। अरे, ये दवाई। हाँ। वो छोरी नै काढ के ना, हाँ। और समझा दे अच्छी तरियां। अक जो हम कवांगे ना, वो बोलेगी, ना लटका दूंगी मैं उसने फांसी पे। डट जा, डट जा, ये लटकावा लटकुई की बात मत करया कर। कर ले। हाँ, जाओ जल्दी कर। बाहर ले लो। काकी, तन्ने आड़ै आ तू। काकी। समझा दे इसने। बात सुन ले छोरी, अगले नू कहे अक तेरे तै बात करके और जब तलाक देंगे, अगर जब तन्ने उनके आगे इतनी भी फाल पाट दी है ना, तो मेरे तै बुरा आदमी नहीं होगा। समझ गई? काका। मेरे कहना काकी। काकी, काका हो रही। क्या करने लग रहे हो तुम? पागल हो गए के? बात सुन, ऊंची आवाज में ना बोले, समझ गई? अपनी जुबान ना भीतर घाल ले। बोलूंगी, क्यों ना बोलूं? माँ, माँ, यू क्या करने लग रही है? चुप! चुप हो जा! काका, तू ठीक करण लाग रही है या? सुणे। ठीक करण लाग रही है। बोल बाली चुपचाप बैठी रही है, अपने पेट में जीभ ना घाल लिए। जब बे ना सुना था कि उनकी उड़े, जब बे तन्ने के बोलना है? अक मन्ने तलाक चाहिए। पर मन्ने तलाक कोन चाहिए, ना लेती मैं तलाक। तन्ने तलाक कोन चाहिए? कोन चाहिए तलाक? बोल। कोन चाहिए तन्ने तलाक? काकी। हाँ, हाँ। न्यू कद तक घरां बिठा के रखेगी? घरां क्यों बिठाऊंगी? फिर ब्याह दूंगी। फिर ब्याहवांगे। ओ ले, घरां बिठाने की है तू? मैं खिलौना हूँ के काका? खिलौना कोना, तू म्हारी बेटी सै, तन्ने बेटी की तरियां राखां सां, सुथरे सुथरे रिश्ते ल्याण लाग रे तेरी खातर। बता और के करां तेरी खातर? नसीब में न्यू है, तो हम के करां? माँ, यो इसका नसीब कोनी, यो थमने बना रखा है। चुप हो जाएगी, अब तू भी खागी। इसके नसीब में यो ए लिख रखा है और यो ए होगा और आगे भी होता ही रहेगा। अच्छा, फिर तो तमने थारा नसीब का बेरा होगा। तम गए नहीं। थारा नसीब में के लिख रहा है? अरे शर्म आनी चाहिए तमने। थारी छोरी सै या, अरे सगी कोन्या फिर भी भाई की तो सै। बेशर्मो, गंदे आदमियो, धंधा बना रखा तमने यो। फिर तू के लेण आया है? गू खाण आया आड़े? गू तो तम खाओगे जेल में बैठ के। यो तो छोरे का फोन रह गया था, जद ही सारी बात बेरा पाट गया ना, तमने तो बहुत किमे लको रखा था। हाँ, हाँ, ठीक सै, मिल गया थारा फोन। इब लिकड़ो आड़े तै, कोर्ट कचहरी ना मैं अपने आप देख लूंगा। बस फोन नहीं, इब तो हम प्रिया ने गेले लेके जावांगे और थारा आखिरी टेम ही बाली है। म्हारी बेटी, म्हारी बेटी जागी क्यों? बेटी, बता, कह दे, नाट दे इन्ने, मैं कोन्या जाऊं मेरे चाचा ने छोड़ के। आजा प्रिया। मेरी अर के कह था? कोर्ट कचहरी, पंचायत करेगा। बेटा, तू मेरे गैल चाल अर थाने में इनके खिलाफ रिपोर्ट लिखवाइए, फिर मैं देखूंगा क्यूकर लिकड़ेंगे ये। आ जाओ बाबू। इब कने पासा उल्टा पड़ गया है। छोरी उनकी गेल्या चली गई। अरे या बाजी म्हारे हाथ में जब ती थी, जब ती प्रिया म्हारे धोरे थी, इब तो वा जो बोलेगी ना, ऊंट उससे बल बैठेगा। प्रिया चाहे किमे बोलो और ना बोलो, पर बाबू इब मैं बोलूंगी, रिपोर्ट मैं लिखवाऊंगी। थारा के भरोसा, तड़कन थम मन्ने भी बेच दो। किसी बात करने लाग रही है बेटी तू? मैं सही कहूँ हूँ, थू है इसे माँ बाबू पे। बेटी। सुने। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं।